प्रदेश म विधानसभा चुनाव के प्रक्रिया शुरू होए के संगे संग कोरबा जिला में घलो नामांकन दाखिल करे के प्रक्रिया शुरू हो गे हे। यही कड़ी म कोरबा जिला के कटघोरा विधानसभा सीट ले कांग्रेस प्रत्याशी पुरुषोत्तम कंवर ह अपन नामांकन दाखिल करिन। ए बेरा म उनकर समर्थक मन घलो मौजूद रहिन। पत्रकार मन ले चर्चा करत पुरुषोत्तम कंवर ह किहिन कि ए दरी कटघोरा ला जिला बनाए के ओह भरपूर प्रयास करही, काबर कि पाछू कार्यकाल में ये काम ह संभव नहीं हो पाए रहिस हे। जो कटघोरा विधानसभा के जो विकास के काम है जो हो रहे हैं, उसमें और गुणवत्तापूर्ण ढंग से हो और उसमें हमारी आम जनता को ज़्यादा से ज़्यादा सुविधाएं मिले, जिससे हम लोग काम करें। ये वादा मैंने पिछले चुनाव में नहीं किया था, मैंने सिर्फ मुख्यमंत्री समझ की मांग रखी थी, लेकिन इस बार मैं आश्वस्त करता हूँ, इस बार हमारी सरकार बनेगी और जिला भी निश्चित तौर से कटघोरा बनेगा। ऐसी नाराजगी नहीं है, जो पात्र लोग हैं उनको लगातार नौकरियां मिल रही हैं, जो विस्थापितों के जो पुनर्वासन का काम है वो भी हो रहा है। थोड़ी बहुत नाराजगी रहती है क्योंकि माइंस हमेशा विस्तार हो जा रहा है, तो समस्याएं खत्म होने का नाम नहीं, समस्याएं भी बढ़ती जा रही, तो लगातार हम लोग प्रयास भी करते रहते हैं, उनको समस्या को निराकरण भी हो रहा है। उनकर कहना रहिस हे कि जिला बने ले यहाँ के लोगन मन ला, खासतौर से आदिवासी मन ला, दूर दराज के शहरी मुख्यालय में नहीं जाए बर पड़ही और ओमन के सारा काम कटघोरा में ही हो जाए करही। यही बात ला ध्यान में रख के कटघोरा ला जिला बनाना बहुत जरूरी हो गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।